श्रीवराहमुखी स्तवः कुवलयनिभा कौशेयार्दोरुका मुकुटोज्ज्वला हलमुसलिनी सद्भक्तेभ्यो वराभयदायिनी कपिलनयना मध्ये क्षामा कठोरगणस्थनी जयति जगतां मातः सा ते वराहमुखी तनुः तरति विपदो घोरा दूरात् परिह्यते भयं स्खलति मतिभिर्भूतपेतैः स्वयं व्रियते श्रिया क्षपयति रिपूनीष्ठे वाचां रणे लभते जयं वशयति जगत्सर्वं वाराहि यत्स्वयि भक्तिमान् स्तिमितगतयः सीदद्वाचः परिच्युतहेतयः क्षुभितहृदयाः सद्यो नश्यदृशो गलितौजसः भयपरवशा भग्रोत्साहा पराहतपौरुषाः भगवति पुरुषद्भक्तानां भवन्ति विरोधिनः किसलयमृदुर्हस्तः क्लिश्येत कन्दुकलीलया भगवति महाभारः क्रीडा सरोरुहमेव ते तपदि मुसलं दत्से हस्ते हलं समयद्रुहां हर्षि च तदा गातैः प्राणानहो तव साहसं जननि नियतस्थाने त्वद्वाम दक्षिण पार्श्वयो मुदुर्भृजलता मन्दोक्षेप प्रवातितचामरे सततमुदिते गुह्याचारद्रुहां रुधिरासवैर्रूपशमयतां शत्रून् सर्वानुबे मम दैवते हरतु दुरितं क्षेत्राधीशः स्वशासन विद्विषां रुधिरमदिरामत्तः प्राणो प्रहार बलिप्रियः अविरतचटत् कुर्वन् द्रष्टासित कोटिरटन्मुखो भगवति सते चण्डोच्चण्डः सदा पुरतः स्थितः चुभितमकरैर्वाची हस्तोपरुद्व परस्परैर्च्युतरुदधिभिः क्रान्ता कल्पान्तदुर्ललितोदकैः जननि कथमुत्तिष्ठेत् पातालसर्पबिलादिला तव तु कुटिले द्रष्टां कोटीन चेदवलम्बनं तमसि बहुले शून्याटव्यां पिशाच निशाचर प्रमथकलहे चोराव्यग्रोर गद्दिपसङ्कटे चुभितमनसा क्षुद्रसैकाकिनोऽपि कुतो भयं सकृदपि मुखे मातस्त्वन्नाम सन्निहितं यदि विदितविभवं ह्यद्यैः पद्यैर्वराहमुखीस्त्वं सकलफलदं पूर्णं मन्त्राक्षरैरिममेव यः पठति स पटुः प्राप्नोत्यायुश्चिरः कवितां प्रियां सुतसुखधनारोग्यं कीर्तिं श्रियं जयमुर्वराम् इति श्रीवराहमुखी स्तवः।